महाराज की। आपण सेवालाल महाराज की। अरे एकच मिशन, एकच मिशन। आणि असं कसं देत नाही। लगेच विनंती छ, जागेचो सोयो विचार करो तम। आज एक मराठा लाख मराठा छ। आपण घरेम बेसनताणी आपणो आरक्षण कोई देवाळो छेनी। सेवा भाया ऊच केमेलो छ। ओर भाई रे, वेळ छेनी सोयेरी, जागो रे, मलकेमा महाराष्ट्रेमा अब तरी जागो रे। सेवा भाया केगो छ रे, मार गोरून केसुला नाही मराई, पण अब तरी जागो रे। आज वेळ आपणे भावगी छ बा, आपण संत गुरु डॉक्टर रामराव महाराज 2005 माई दिल्लीर माई जामताणी जको उपोषण कीधो। 2010 मा मुंबई माई आझाद मैदाने आपण उपोषण कीधो। आपण मागणी आजेर छेनी, 1856 आपण मागणी छ। आपणेन ये जको चाल चलारे छ कि बा हनु कोनी तनु, तनु कोनी तनु, पण आज जे आपणे वो गॅजेट पर, हैदराबाद गॅजेट पर जे पाच आयटम घाल मेले छ, वो पाचीर माई आपण से सक्षम छा। मार गोरमाटीन एकच केर छ, आतरा पेर आपणे छेई छा, रोडेप जर तमने लायर विये, काही जरी करेर विये, आपणे गोळी जरी चालगी तोय चालिये, आपणे आपणे बालबच्चारे, आपणे नाती पोतेरे आयुष्यमा आपणो फायदो विये। एर सारू मार एकच विनंती छ की सवार नांदेडेन 29 तारीखेन छ, जना जना आपणेन जे आपण समाजेर काही जे संयोजक छ, आपणेन जता हजर किये, ओता आपण सेवेन ताणी हजर व्हायचा। आतराज म संयोजकेन म विनंती करू छू, म्हणजे दी शब्द बोलेर टाइम दिने छ। रमेश राठोड सर गारगाव आपणे मारोजाचा अगदी 2 मिनिटे आपणे वचन मांडे सर्व आपण आहे। जेन बी आपण संधी देरे छा, आपणे समाजेर प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आपण काम करते रेचो, तालुका जिल्हामा आपण आचे तराती नाम छ, समाजेर आपण नेतृत्व करोचो आणि आपणे समाजेन जगाडे सर्व आपण काम अविरत चालतो रच। अगदी 2 मिनिटे। कृपया थोडा शांततेती आपण राहायच्या, जे काही आता विचार मांडायचा वो विचार आपण कानेम लिहायचा। मग सर्वप्रथम आता आले ते बंजारा समाजार गोरभाईर शेर म आता नम्रतेची विनंती करू छू की आबा एकच नारा छ आपणो आणि वो ST आरक्षण आपणे लेर छ। ओर सारू जय सेवालाल, जय सेवालाल। गोर भाईयो, आपण लढाई ही आजची लढाई छेई। ये लढाई संदर्भात खूप आता विचार वेगो छ। बीडी साहेब या संदर्भात आपणे खूप काही केगो छ, परंतु आपल्याला आरक्षण मळे सारू जे अडथळा आहे ते, वो अडथळा कशा कशा आहे ते स्वातंत्र्यानंतर, वो दी शब्द तमेन म आज केवाळो छू। देखो भाईयो, स्वातंत्र्य मळो 1947 न, 1948 न जे वेळेस केंद्र समिती हानू ठराव की भारतीय मार जे पिछडा वर्ग छ, भारतीय मार जे कॅटेगरी चालू छ, SC, ST आणि इतर जो समाज छ, ओर यादी वाट लगायेर होती केंद्र। लक्ष प्रकार थोडसे। यादी वाट लगायेर होती केंद्र। वो वेळा काय होतं तमेन मालम ये की ST आणि SC यादी वाट लगाना के आणि आपण जे क्रिमिनल होते, जे बंजारा समाज होते, जे आपण तांडेवाडीम रेवाळ होते, ओर नाम वो केंद्रमा वाट लगाय कोनी। सेती मोठी जर चूक ये भारतीय जर व्ही तो वो वेळा वेगी, आणि जर वोच वेळा जर आपलं नाम जर चलत होतं, तो आज आपला समाज ही परिस्थिती झगडेर गरज कोनी होती। दुसर वात, सेती महत्वार वात छ। 1972 ज्यावेळेस इंदिरा गांधी पंतप्रधान होती, सांभळो, ज्यावेळेस इंदिरा गांधी पंतप्रधान होती, जे मागासवर्गीय कमिटी हुई, कमिटी शिफारस कीधी आणि ओर नुसार बिल तयार करे माय, जेन विधेयक कचा आपण, आणि वो विधेयक दिल्लीर ये लोकसभा मांडे माय, जना आतरी आत संधी वेती मार भाईयो, परंतु तमेन मालम छ, जना ST, SC आरक्षण माईती 34 खासदार होते। आदिवासी समाजेर 34 खासदार होते। वो 34 खासदार काई किदे, इंदिरा जान भेटे की हमार आरक्षण तमेन मत पडो। आणि तमेन मालूम ये, आपणो बंजारा समाजेर ST आरक्षण विधेयक होटो इंदिरा गांधी लढू लागो। आणि वर कारण काई की आपणो समाज ना संघटित कोनी होतो। आपणो लोकसभा प्रतिनिधित्व कोनी होते, आपणो आमदार कोनी होते, आपणो खासदार कोनी होते। परंतु आप लक्ष प्रकारो, मार गोर भाईयो, आब ही जी संधी आहे, तर चालत संधी आवगीच। 11 जण झगडे, तमेन मालूम छ, सेवालाल महाराज दिल्लीर दरबार जान, दिल्लीर बादशाह मुंडी छाटन, वोत आपणो विजय प्राप्त किदो तो। आपणेन लढाई कुणस करायचं, आपणेन लढाई आरक्षण करायचं, आपणेन ही लढाई दिल्ली चालू जावं लागत। कारण मग फडणवीस सरकारला विनंती करायचं, साहेब, हा जो बंजारा समाजाचा जो आक्रोश आहे, बंजारा समाजाला तुम्ही आतापर्यंत या ST आरक्षणापासून जे वंचित ठेवलेलं आहे, तर आता ताबडतोब या एक विशेष अधिवेशन घेऊन तुम्ही केंद्राकडे शिफारस केलीच पाहिजे। आणि जोपर्यंत केंद्राकडे शिफारस होत नाही, तोपर्यंत केंद्रामध्ये समिती आणि विधेयक मांडलं जात नाही। आणि कारण आपल्याला आता नुसता हदगाव तालुका आता संघर्ष करत चालवायचे, जिल्हा जाऊ लागेल, मुंबई जाऊ लागेल। बापू, मुंबईती खाली शिफारस वेवाळचं, लक्ष प्रकार, मुंबई खाली शिफारस वेवाळचं, दिल्ली जाऊ लागेल, दिल्लीला सारे दिल्ली सरकारेनं आपल्याला हादरान काढू लागेल आणि वर विधेयक मांडेर मजबूर करू लागेल। जना दोई लोकसभा, राज्यसभा, लोकसभा विधेयक पास किया, राष्ट्रपती सही भी, जना तम हम बंजारा ST आरक्षण मिळे, अन्यथा कदापि मिळावं नाही। वर सारू आपणेन दिल्लीर संसदेन आपणेन हलायचं आरक्षण मिळावं नाही। मग काय आप जास्त बोलू नी, ई तमेन विचारायचं की आपणेन दिल्ली संसदेन हलावच लागेल। वर सारू मारी याडी बने, ते मारे गोर भाईन नम्रतेर विनंती छ, नम्रतेर विनंती छ, जात पात राजकारण से छोड़ दो, काही लढो लढो छे, सेवालालेर गोर छा, सेवालालेर गोर छा, सेवालाल को तो खेचलो नाही मोर नाके, आपण मोर रे छा, आणि हेच आपणे सारू आपणे करेर छा। आज जर आपण चूक गए, आज जर आपण जर हट गए, मग तमेन कूचू, भविष्य मा 100 वर्ष आपल्याला आरक्षण मिळवावं चाहिए। कारण जे वेळेस आपल्याला आरक्षण लेचे, देणारच चाहिए आणि दिल्ली काबीज करायची चाहिए। आखरी विनंती करत मग मार दी शब्द या ठिकाणी संपवतो। जय सेवालाल, जय सेवालाल महाराज की जय। महाराज की। अगदी मोजके शब्द माई सर उंदूर विचार मांडेचा। Engineer Rathod sir, PS engineer Rathod sir, हे मारोजाचा आपणे विचार मांडेचा। PS engineer Rathod sir. Balaji. आपण सेवेताळ। जगदंबा देवी की, सेवालाल महाराज की, महान तपस्वी रामराव महाराज की, दीक्षा गुरु प्रेम सिंह महाराज की। तमाम तांडे तांडेती आहे जो कोळी मार नायक कारभारी से बंजारा बंधू आणि भगिनी, कुलस्वामिनी आणि जगदंबा ओर नवरात्रेर कार्यक्रम छ, एर बदल सेना हार्दिक हार्दिक शुभेच्छा दूचू। बंजारा समाजेरो कुलदैवत जगद्गुरु सेवालाल महाराज, बंजारा समाजेरो धर्मगुरु, अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महायोगी तपस्वी रामराव महाराज, बंजारा समाजेरो दीक्षा गुरु श्री संत कर्मयोगी प्रेम सिंह महाराज, इंदूर चरणेर माई कोटि कोटि प्रणाम करते हुए बेटे जे मार माता भगिनी चरणेर माई कोटि कोटि प्रणाम। आय जको से मार भाईर चरणेर माई कोटि कोटि प्रणाम। भाईयो, अबे ताणो अनेक वक्ता आपणे मुंडाग आचे प्रकारेती भाषण किदे, आपण शांत चित्तेती सांभळे। हम भी दी शब्द आपणे मुंडाग कमी वेळेर माई मांडेर प्रयत्न कराचा, आपण शांत चित्तेती सांभळणो आशा बाळगूचू। एकच केर छ, अधिकार की लड़ाइयों में आमंत्रण नहीं दिया जाता, अधिकार की लड़ाइयों में आमंत्रण नहीं दिए जाते। जिसका जमीर जिंदा है, खुद बे खुद वो चले आते, खुद बे खुद वो चले आते। आज ई लढाई हम बोलरे जर कोनी, ये सत्यार हिंडरे जर कोनी, किंवा तम बेटे जर बी कोनी, ई लढाई तमार बी छ, हमार बी छ, घर बेटे जर बी छ। आणि ई लढाई सारी महाराष्ट्र नानक्या मोठे गोरमाटी बंजारा लढाई छ। ये लढाई सारू आपण सज्ज वेर छ। येरे सारू ये मोर्चा आंदोलन काढे मायचा। भाईयो, विस्तारित भाषण करेन वेळ छेनी। तमार मुंडांग एकच कूचू। ई बंजारा कजको नानकी वात कोनी। सदियो काळेती ई मनक्या असो छ यदुवंशी। रामायणेर माई एक वाक्य छ, रघुकुल रीत सदा चली आई, जान जाए पर वचन न जाई। जू ई गोरमाटी जीव चलवतोय चालिए बंजारा तो बंजारा है भाई, बंजारा से ईमानदार और कोई नहीं। बंजारा नेकीती चालेवाळो ईमानदार दयाळू छ। केरी थाळी मायर खायवाळो कोनी, केरी विटो चिटो खायवाळो कोनी, सवतार घाम गाळताणी खायवाळो समाज आज आरक्षण सारू का लढरो छ? माझ्या सर्व बंधूंना एक नम्र विनंती आहे, भावांनो, 1956च्या आधी बंजारा समाज हा ST प्रवर्गात होता, आदिवासी म्हणून ओळखला जात होता। पण गमत अशी झाली, अरे बंजारा कोठेही पुढे असताना असणारा बंजारा 1856च्या उठावात सगळ्यात जास्त युद्धात कोणी इंग्रजाला मारला असेल तर हा बंजारा समाजाने मारलेला आहे, हे लक्षात ठेवायला पाहिजे। अरे स्वातंत्र्याच्या काळात हा बंजारा समाज रात्री दिवस आणि दिवसाची रात्र करून या हदगाव तालुक्यात अनेक हजारो स्वातंत्र्य सैनिक असताना कोण्याही बंजारा समाजाची नोंद नाही। का नाही? त्यावेळेस शिक्षण कमी होतं, शिक्षणात आम्ही कमी होतो। या थांब रे एक मिनिट, बोलू तुला। की 2001 ती हंगेती, मन एक छोटो मुद्दा मांडतो तू की आरक्षणे सारू लढेवाळ मरगे। आणि येथे एक ओर सबूत छ, दी जणीन मन दिल्लीत लेगो तो, वहां लाडकी याडी आणि रुक्माबाई खांडीर उंदूर फोटो इंग्रजी बातम्याम the news पेलो इतिहास छ। हम जना दिल्लीन गे, वो टाइमेन हमेन पत्रकार पूछ, कौन सी शूटिंग करने को आए? हम का शूटिंग नहीं भैया, हम बंजारे हैं। एक बार कोनी, 17 मोर्चा काढताणी आयवाळ मारी याडी भेने, या हाटी चोटला वाळी, जना वो टाइमेन रामराव महाराज को हाटी चोटला घालो। रामराव महाराज वो टाइमेन को हमें एक ही सूची में डालिए। एक सूची कतो कळती ती कोनी, आणि आजी कळती कोनी आहे। आम्ही निकष जे आहेत आदिवासी समाजाचे पाच निकष, त्या पाचही निकष मध्ये आम्ही बसतो। आमची बोली भाषा वेगळी आहे, खानपान वेगळं आहे, तांडा वेगळा आहे, रहनसहन वेगळा आहे। हमार चंदोला कजको उंदून कळेनी, हमार घुमटो कजको उंदून कळेनी, हमार भाषा कजको उंदून कळेनी। हे से निकषेर माई बाई बंजारा समाज उतरच, तरी येन आदिवासी का छेनी? येर कारण काई? येर कारण काई? कधी आपण आंगड्या जागृत कोनी वेते, आपणेन कळी कोनी वात, आणि जना कळेन लगी, जना खूप पाणी फरगो उपरेन। ई वात रामराव महाराज सेन केगोच, करतानी जातू जातू एकच के जाऊचू। जिस तूफान में झोपड़े उड़ जाते हैं, जिस तूफान में झोपड़े उड़ जाते हैं, उसी तूफान में बंजारे अपने कपड़े सुखाते हैं, उसी तूफान में बंजारे अपने कपड़े सुखाते हैं। सच्चाई के लिए कुर्बान है बंजारा, सच्चाई के लिए कुर्बान है बंजारा। बंजारा से यारी करो, यारों का यार है बंजारा। बंजारा से यारी करो, यारों का यार है बंजारा। दुश्मन के लिए तलवार की धार है बंजारा। इसलिए लोग कहते हैं, बाप रे बाप, खतरनाक है बंजारा, खतरनाक है बंजारा। धन्यवाद। जय सेवालाल, जय सेवालाल। जको गुंडीवाळो हाडका मांगरेचा, संविधानेर मर्यादाम रेन मांगरेचा, हमनेन हमारो अधिकार वापस दे दो, नी तो चोको आची तराती पुरतो आवच। आणि एक बार गोरमाटी चोको पूर्ण को, एक तो गोरमाटी नारेचा करच, नितर सवय करच, सवय करच। जय सेवालाल। आदरणीय राठोड सर मारोदाचा उंदरो चर्मन। कळजेर गाठे कंती जय सेवालाल। आपण जे ई एसटी आरक्षणेरो लढा चालू किदे छा, एमाई आपण 100% जीत वेवाळ छ। एर सारू एकदा तम जोरदार टाळी बजाव। 100 वर्ष वेगे, 11 साल मुख्यमंत्री वेगो आपणे समाजेरो, अनेक आमदार खासदार वेगे, कोई भी ये वातेन उजाळा दिनो कोनी। हमारो आदरणीय काशीनाथ नायक जे गोरसेना गोर शिकवाडी आंग लायो आणि राष्ट्रीय अध्यक्ष आपणो संदेश भिया गामे तांडेन फरताण्या ई आपणो ई उठाव आतेच कोनी। आपणेन अब मुंबई गाठेर छ और बादेम दिल्ली गाठेर छ। म अतरा कूछू, बंजारा शिवाय कोई आमदार वे सकेनी, कोई खासदार वे सकेनी, सारी मलकेन मालम छ। आज जवळपास 40 आमदार आपणे आरक्षणेन समर्थन देत नी। 40 आमदार, चार खासदार। याडी भेनो, म आपणेन कूछू, तम सांभळो एक वार। ले सारू अतरा घणमोती आये करन तमार से नव। आणि म नांदेड जिल्हाधिकारी कार्यालय मुंडांग चोदन बेसो करन 1-2 मिनिट जादा लूछू। का तो म कायदेर मनक्या छू, वकील छू आणि दी वाते जादा बोलणो करन अपेक्षा छ। का तो मारकन ही दे, म पुरावा ला मेलो छू। ये से वाते जे बोलरे छ, बगर कागदेर बोलरे छ। ई जो कायदेर पुस्तक छ, येन कछ जनगणना। आणि ई देश जर चलार विये, तो या जनगणना पुस्तके पर देश चालछ, का तो ये पुस्तकेमा ये भारत देशेर लोकसंख्या कतरी छ, आणि वो लोकसंख्या आधारे पर कुणसे कुणसे जातेन कतरा कतरा पिसा देणो लागछ, ई पुस्तक ठरावछ, ई पुस्तक। आणि ई पुस्तक 1931 ना ब्रिटिश जे काही शासन होतो, उ लखन काढो छ आणि वो माई आपण आदिवासी छा करन नोंद छ। 1931 नाच कोनी, 1881 नोंद छ, 1891 नोंद छ, 1901 नोंद छ, 1911, 21 असे सतत 10-10 सालेम जना जना जनगणना वच, जना जना गोरमाटी आदिवासी छ करन ई नोंद लखमेले छ। आणि वो नोंदेनुसार आपण हैदराबाद स्टेट माई 3,00,700,446, 60 लोक आपण वेत्ते। आणि वरे नंतर जे जे काही गॅजेट होतं निकळोच, वो प्रत्येक गॅजेट माई आपण ट्राईब करन नोंद छ। हैदराबाद गॅजेट माई ट्राईब करन नोंद छ। आणि वरे नंतर आपणे बद्दल 1871 ना ब्रिटिश सरकार एक कायदो काढो आणि ऊ कायदो कतो गुन्हेगार जमातेर कायदो। आणि ऊ गुन्हेगार जमातेर कायदे माई आपण आदिवासी छा करन नोंद छ। जना ब्रिटिश सरकार आपणेन कायदो लादो गुन्हेगार जमात करन, जना भारत सरकार 30 ते आज 40 आदिवासी खासदार छ, आपणेन विरोध किदे। आणि विरोध किदे करन ऊ बिल पेंडिंग आजही छ आणि वरो पत्र इदे ई म लामेलो। ई पत्र छ 1979 रो, 1976 मा बिल पेंडिंग होतो जकोण ई पत्र छ। आणि वरे नंतर आपणे माई इदाते कमिशन बेसारे आयो, मंडल आयोग बेसारे आयो आणि बापट आयोग ई भारत सरकार बेसारो जको आयोग छ। आणि वो आयोगे माई आपण गोरमाटी आदिवासी सेच निकष लागू करायचा, कारण आदिवासी सवलत मळीचा, आदिवासी आरक्षण मळीचा करन वो शिफारस किदे। आणि वो शिफारस माई इदा ई जो कागद, दुसरो कागद म वतारो छू, इदा ई कागद जे काही छ confirm list of denotified communities. Denotified communities म्हणजे आपण जमात, ट्राईब, इदा ई। आणि एक नंबरचा 5 नंबर आपला उल्लेख छ। पहिलो नाम छ लंबाडी, दुसरो सुगारी, आणि तिसरो छ बंजारा आणि वर आंग के मेले छ status of inclusion. म्हणजे आपणे आदिवासी माई समाज करे सारू जे काही दर्जा छ, ऊ ST रो दर्जा छ, इथे या कर। म ये वाते काही हानू बोलो कोनी, मा कागद लामेलो छू। कारण विनंती छ, तम आता जे जे आये छो, अतराच प्रमाणेमा 29 तारखेर मोर्चाम आई छा। का तो जर आपणेन आदिवासी सवलत जर मळार विय, आदिवासी सवलत मळार विय, तो आपणेन तावडेन तटणोच लागच। का तो जे काही पाच निकष केमेले छ आदिवासी सवलत दे सारू, ओ माईर एक निकष असो छ, प्राचीन अवस्थेतील जीवनमान। प्राचीन अवस्थेतील जीवनमान म्हणजे आपण ओ काळे माई जंगले मिळते ते, तावडे माई तपते ते, कारण ऊ निकष आपणेन लागू होत। सोबतच आपण ओ काळे माई आपण प्राकृतिक म्हणजे निसर्गेर पूजा करते ते, आणि जो समाज निसर्गेर पूजा करच, जो समाज प्राकृतिक पूजा करच, म्हणजेच उदाहरणार्थ कूछू, आपणे माई जना जना आपण दसरा कराचा, वो टाइमेन आपण एक अरदास होत आणि वो अरदासेम कच, झाडेती झाड कुणसो मोठो वियर कुळेतार। ओ माई झाडेर पूजा किदे, डोंगरेर पूजा किदे, अलग अलग जे काही जीव जंतू छ या निसर्गे माई, या पृथ्वी तले पर, वो सेर पूजा करेवाळा आपण लोक छा। म्हणजे प्राचीन अवस्थेतील जीवनमान म्हणजे ई हबान म को जको वाटे। वो नंतर जे काही भौगोलिक अलिप्तता कचा, भौगोलिक अलिप्तता ए निकषे माई एक अट छ। आणि भौगोलिक अलिप्तता म्हणजे जसो आदिवासी समाजे माई खेडी कचा, पाडा कचा, वोच प्रकार आपण डोंगरेर कोनटा प, जंगलेर कोनटा प, म्हणजेच आपण तांडा वस्ती आजही छ, ये से वाते छ, कारण आपण पाचही निकष आपण लागू होत। वेगवेगळे आयोग आपणे बद्दल सरकारेन शिफारस करमेलो छ, आदिवासी बिल पास व्हायचा, कारण बिल पेंडिंग छ, ये से वाते पॉझिटिव्ह रेर बाद, सकारात्मक रेर बाद आपणेन आबे लगू आरक्षण का मळो कोनी, एनो मूळ कारण छ, का तो वोत लागच राजकीय इच्छा शक्ती आणि रचा जेन जेन आमदार खासदार बणाचा, वो आपणे बद्दल वोत जान बोलेनी। उदाहरणार्थ, तम आता नांदेड जिल्हा माई एकेर बापेन मुख्यमंत्री किदे, ओरे बेटान मुख्यमंत्री किदे, आणि ऊज माटी मुख्यमंत्री वेर बाद बी आपणे आ धडपड कशे सारू कररे छा, ही वाते समजन लो। प्रत्येक वाटेन आपण गडबड रच, पडतो पाणी, तपतो तावडो, आपण गोरमाटी तयार छा। आपण गोरमाटी तयार छा, तयार छो की? भिजेन तयार रो, तपेन तयार रो। बोलो सद्गुरु सेवालाल महाराज की। शेवटेरो भाषण प्राध्यापक डॉक्टर अनिल भियान माळोजा करू छू। आपण आपला विचार मांडणू शेवटेरो भाषण छ। केरच बोलो। महाराज की। अरे एकच लाल। लाल रे लाल। असे कसे देत नाही। अरे असे कसे देत नाही। आरक्षण आमच्या हक्काचं। आरक्षण आमच्या हक्काचं। मार भाईबंद सगळा, महाराष्ट्र माई जे आंघोळ उठोच, ई आंघोळ उठेर बाद जे हम चित्र पुरे महाराष्ट्र देखरे छा, मारी याडियो, मारी भेनो, मार भाईबंद सगळा सेण गणगोतो। ई वातेर पुरावा छ की जे वक्तेन डॉक्टर रामराव बापू हातेन थरथरी आयस्तानी निवेदन देरो काम किदो, निवेदन देरो काम किदो। पण वो वक्तेनी भोळो समाज जागो जुगाय नर एकलो बिचारो निवेदन देव किदो। पण ये वातेरो समळ कुण घालो? गोरमाटीना मोर्चा आंदोलन करेरो जगारो काम वो माटीये नांदेड जिल्हा मायरो, जेरो नाम नायक काशीनाथ। ई अतरा मोटो लोई हाय जागो कोनी, ई लोई हाय चेतो कोनी। करन मार भाईबंद सगासेण गणगोतो, ई वात अस की ये तराती काम चालरो छ, पण अतराज वाते पर ई वात भागेवाळ छेनी। ई वात ये फक्त महाराष्ट्रेती वात चालेवाळ छेनी। हमेन पूरे देशेम आंदोलन उभो करणो लागिये। कालेन हम पल्लवी रेंडके जे माजी सदस्य छ आयोगेर, ओरे सोबत जना ऑनलाइन मीटिंग हुई, जना पल्लवी ताई रेंडकेर केणो पड़ो की दादा, हा समाज सर्व समाजापेक्षा संख्येनं जास्त आहे, ही आता सिद्ध करण्याची पाळी आलेली आहे म्हणे। याने प्रकारो हमारो आरक्षण कांई लोकून वाटरो छ की हम केरी तरी मांगरे छा कांई? शेड्यूल ट्राईब म्हणजे कोई लोक केरे छा, ऊ एक जात म्हणजे शेड्यूल ट्राईब छेनी, एक जमात म्हणजे शेड्यूल ट्राईब छेनी। तो मारी याडियो, मारी भेनो, मार भाईबंद सगासेण गणगोतो, शेड्यूल ट्राईब कच केना? जेरे कन पाच वाते छ, हमारी वकील बोलतो वळा केदिनो प्रदीप। घणे लोक बोलेन इच्छुक रच, पण नायक काशीनाथ एक वात शिकान गो, बेटा अनिल कलागो, इच्छा मारेर भी शिको। बोलतो वळा ध्यानेम रखाडो। अरे निस्ता भाषण करेती आरक्षण मळेवाळो छेनी। अरे बेसन ठराव, एक दी तीन लोक बोलो, एक दी याडी भेनेन बोलेन लगाडो। ये तराती जर हम काम करिया, तो वात आयवाळे कायम हमार हातेम मळेवाळ छ, नी तो हमेन मळेवाळो छेनी, भी ध्यानेम रखाडो। हमारे लोकुर माई ई स्पर्धा लाग पड़ी छ। मैं बड़ा, तू बड़ा, ई माईक कांई खेतरो जरा आवाज। मैं बड़ा, तू बड़ा, तू बड़ा। ये तराती ए देशेर माई काम चालरो। करन मार भाईबंद सगासेण गणगोतो, मैं बड़ा तू बड़ा ती हमेन ST रो आरक्षण मळेवाळो छेनी। हमेन आरक्षण मळाय सारू हमेन ई आंदोलन साल, 2 साल, 4 साल, 5 साल खेचणो लागी। जर मराठा समाजेन 6 साल लाग सकच, तो एकादी साल गोरमाटीन ज्यादा लाग सकच। दूसरो माइक चले। हमेन आरक्षण देरे कहा कोनी? जे समाजेरो समाजकारण पक्को रच, वो समाजेरो राजकारण पर वचक रच। अरे हमारो समाजकारण पक्को व्यो कोनी, तो राजकारण पर वचक पैदा वेवाळो छेनी। जर समाजकारण जेरो पक्को रच, जेरो समाज पक्को रच, ओरो राजकारण वचक रच। आणि ई आरक्षण देर ताकद आजेर घडीर माय हम हाई कोर्टेम केस हारगे, सुप्रीम कोर्ट भी हमार विरुद्ध निर्णय दिनो। हमारे कन आजेर घडीर माय फक्त आणि फक्त ये देशेर संसद शिल्लक रही। ये देशेर पार्लमेंट हमेन आरक्षण दे सकच। आणि वो संसदेर माय जर हम वाट लगावे मनक्यान हमारो आवाज जर वटायेर काम कोनी कीदो, तो तमेन हमेन आरक्षण मळेवाळो छेनी। आज परिस्थिती निर्माण वेगी छ। आणि ये देशेर संविधान कच की जेर जतरी संख्या ओरे वतरा हिस्सो, जर वतरी संख्या वतरा हिस्सो जर चावतो हेणो, ते देशेर माय गोरमाटीर संख्या ही 15% छ। तो ST अ ब क ड करन हमारो सेपरेट 15% भी हिस्सो हमेन देणू पड़े सरकारेन, वतरी ताकत निर्माण करेर काम तमेन हमेन करणू पड़ेवाळो छ। हमारो चित्र कांई छ मारी याडियो, जना पुसदेर मलकेर माई म फररो तो 2018 याडी भेनेर मळावे सारू, जना साटा काटेर हमार याडी भेन जावच, ट्रकेर ट्रक भरावच, जना नक नक बेल बेटा हेट छोड़न ताणी साटा काटेर ट्रकेम जना बेसेर अंगाडी एके दुसरेर गळो पकडन ताणी मळेरो काम करच। अतरा चित्र हमारो बेकार ये देशेर माय गोच। 79 सालेर माय हमार हालत ये लोक बला किदे। कारण मारी भेनो, मार भाईबंद सगासेण गणगोतो, ये आयवाळे काळेर माय जना जना मोर्चा आंदोलन वेवाळ छ, वो मोर्चा आंदोलन तमेन हमेन बाटी बांधन आणो लागेवाळ छ। तमेन हमेन पाणी सोबत लेन आणो लागेवाळ छ। ये से वाते तम ध्यानेम रखाडियो आणि ये निसर्गे पर भी मात करन तम कामेन लागियो। अतरी आशा आणि विश्वास तमारे विरुद्ध व्यक्त करतो हुयो म अत थांबरो छू। जय गोर।